जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। आज हमर ग्राम कोट म भोजली त्योहार के दृश्य चलत हे, जो कि हर लोगन मन यहाँ उपस्थित हे और हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे, एक दूसरे ला भोजली देथे और जिंदगी ला भैया। हाँ, हैप्पी भोजली। मोला काजल हा भोजली दिसे। और काजल, आ ले तहूँ हा। ए ले, और चल प्रणाम कर, प्रणाम। ये देखो, खुशी रहो संगवारी हो, एक दूसरे ला देथे भोजली और जिंदगी ला अच्छा शान से बिताथे। हमर ग्राम कोट के दृश्य हे, आप मन देखत हो, सब जम्मो कोई उपस्थित हे। रुक, रुक ना। हाँ, हाँ। संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल के माध्यम से देखत हव, प्रकाश छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल के माध्यम से हमर, रुक, रुक, रुक। त ये हमर भाई भी हे और परम मित्र भी हे, हमन एके साथ पढ़े लिखे हन, कान में, ऐसे कान में। हाँ, और हैप्पी भोजली। हैप्पी भोजली। बने बने जिंदगी भर जियत रहन। हाँ। 70 धन 80 धन 90 साल। भगवान जतका दिन मस्त रखे रहे। रखे, ओतना दिन ले जीना है, ऐसा कहना है। हाँ, बहुत सुंदर। तो संगवारी हो, दाई और हमर बड़े बाबू ला भोजली देथे। हाँ, हाँ। लेगा। संगवारी हो, गांव के परंपरा हे और यही परंपरा ह सदा दिन से चलत आत हे। एक दूसरे ला हमन भोजली देथन और जिंदगी ल शान से बिताथन और कामना करथन भगवान करा कि अच्छा अच्छा जियत जागत रहन और धान पान अच्छा होए। संगवारी हो, संगवारी हो, जय भोजली माता, जय भोजली दाई, जय भोजली माता। संगवारी हो, हंसते रहो, मुस्कुराते रहो, जिंदगी शान से बिताते रहो। और यही नहीं है शुद्ध? ऐसे का? झाले, झाले। झाले, साहेब, झाले ना। हाँ, तहुल देह लगी, तहुल देह लगी ना। ये हरे हमर बाबा और शिक्षक हे, पुराना शिक्षक, अब रिटायर हो चुके हे संगवारी हो। तो संगवारी हो, मुलाकात करे आत रहिथे, हमर ग्राम कोट म कसडोल के रहइया हे और बाबा ह घूमे आ रहिसे। संगवारी हो, आज वही उपलक्ष्य म बढ़िया भोजली त्योहार मनात हवय। जम्मो आप मन देखत हव, पूरा हमर गांव के बुजुर्ग सियान मन सब बैठे हे और एक दूसरे ला भोजली देत हवय। मामा, आप मन कुछ संदेश देना चाहत हव? पानी कांजी गिरे के भगवान से कुछ विनती करना चाहत हव? हाँ, मैं तो रोजे करत हूँ। हाँ, हाँ, रोजे करत हव, कहत हे। भगवान के। हाँ, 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 नहीं, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। अब पानी में गए भी रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। चलेगा। हाँ। हाँ, खुशी रहो, देख लो। हाँ भाई। हाँ। संगवारी हो, यही मया प्रेम हमेशा बने रहे और भगवान से अर्जी करथन कि जीवन भर अच्छा जियत जागत रहन। जय शनिदेव महाराज। ठीक है। लो, छोड़ो। संगवारी हो, छोटे भाई हे। और का हाल चाल है बेटा? खुशी रहो, जुग जुग जियो, सदा सुखी रहो, आगे बढ़ते रहो। मेरा एक दूसरे के प्रसाद देवई चलत हे। और ये हमर गांव के तालाब हे संगवारी हो, जो कि आप मन देखत हव। अरे, आओ, आओ बेटा। सब बने बने? सब बढ़िया बढ़िया, खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। संगवारी हो, एक दूसरे ला दे के हमन आशीर्वाद पाथन, मया दुलार पाथन और अच्छा जीवन व्यतीत करथन। हंसते रहो, मुस्कुराते रहो और अच्छा समय व्यतीत करते रहो। एक गांव के कल्चर होथे संगवारी हो, जो कि गांव के कल्चर में आप मन हमेशा सम्मिलित होते रहो। और हमर गांव के श्री गोविंदा साहू जी आत हवय। और हाँ, हाँ, अब बड़े भैया, एक मिनट। खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। और सब बढ़िया? आओ जी, टाइगर भाई। संगवारी हो, एती हमार गांव के श्रीमान गोविंदा साहू जी हमार गांव के सरपंच हे। संगवारी हो, और आज बहुत जबरदस्त हे यहाँ, आज भोजली त्योहार मनाए हन। तो हमन पूछथन कि हमार बड़े गोविंदा साहू जी से, जो कि अभी बहुत जबरदस्त काम करत हवय, हमर गांव के नाम ला आगे बढ़ात हे। और हमेशा मैं कामना करहां कि हमेशा इसने हर सरपंच विचार रखे और गांव के नाम ला रोशन करते रहे। पहली बाजार, ओकर बाद कहीं ना कहीं अच्छे स्तर पर अभी भोजली के त्योहार मनाइस हवय और हर चीज़ ला अच्छा तरीका से मनात हे। और मैं कामना करते रहिहूँ कि आप मन फिर दोबारा पद प्रभार मिले और हमेशा लोगन मन ला कहीं ना कहीं जागरूक करत हे। पहली बार हमार ग्राम कोट मा, मैं 30 साल के हूँ, 30 से 31 साल के, पहली बार हमार ग्राम कोट मा रथ यात्रा के दृश्य देखे मिलिस हे, जो कि हमार बड़े भाई श्रीमान गोविंदा साहू के कार्यकाल मा। तो का कहना चाहत हा आप मन, लोगन मन ला का संदेश देना चाहत हा? मैं लोगन मन ला ये संदेश देता कि हमेशा जो हर चीज ला आगे बढ़ाए के प्रयास करता। पिछले साल भोजली में भी मतलब इनाम के प्रतियोगिता रखे, अहू साल रखा के उद्देश्य रहिस हे, मगर गाँव मन में तो उतना सही से नजर में दिखत हे। और सब ला हमन हाथ जोड़ के मन से विनय भी करे हैं कि अच्छी बात है भाई कि भोजली के उत्साह है, एक दूसरे से गले मिल, बाजार है, गौठान है, बहुत सारा चीज है। लास्ट प्रोसीजर लेवत है कि सुंदरीकरण करे के विचार है। बहुत सुंदर, बहुत सुंदर विचार ला मैं देखत हूँ बड़े भैया के। मैं भगवान से कामना करत हूँ हमेशा विचार अच्छा बने रहे और नेक्स्ट बार फिर आप मन ला मौका मिले और आप मन आगे स्तर पर जावा, ताकि हमेशा आप मन के विचार मोला बहुत सुंदर लगिस हवय। और हमर गांव के लोगन मन ला कहीं ना कहीं अच्छा रोजगार और ये रोड जो सीसीकरण कुछ तक बचे रहिसे, उहू ला पूरा कंप्लीट करिसे, ये दृश्य आप मन देखत हवा। और हंसते रहो, मुस्कुराते रहो और लोगन जितना भी संगवारी है, सब तरह आप मन ला मुलाकात करवात हन। तो संगवारी हो, हमार बड़े भैया गोविंदा साहू जो कि हमार ग्राम कोट के सरपंच है, बहुत सुंदर बड़े भैया, आप मन के हमेशा आगे बढ़ते रहो, यही कामना करथन। नहीं, जरूर, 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 बहुत सुंदर संगवारी हो। कहना ये है कि अपन वचन के लिए हमेशा पक्का है और लोगन मन ला कहीं ना कहीं सहयोग के प्रदान करत है। हैप्पी होली, हैप्पी भोजली, हैप्पी भोजली। और सब बने बने? सब बढ़िया। चलो, ठीक। ये हमार गांव के दृश्य है संगवारी हो, कैसे लगत हे तेला आप मन बतावा। माहौल हमार गांव देहात के ये दृश्य है, और कैसे लगिस तेला आप मन कमेंट के थ्रू बताहू। हाँ, चलो चलो डांस करो, डांस करो, इसमें डांस करो, चलो चलो नाचो। हाँ हाँ, और हाँ, सब बढ़िया। और हैप्पी भोजली, हैप्पी भोजली, हैप्पी भोजली। चा बेटा। हैप्पी भोजली। ले यार, तू मन यार। हैप्पी भोजली, हैप्पी भोजली। हाँ, हाँ, डांस नहीं करा था, डांस नहीं। चलो डांस करो, डांस करो। हाँ, संगवारी हो, एक दूसरे ला भोजली के हमन परंपरा ला आगे बढ़ात हन। और हाँ, ये दे हमर दीदी, दीदी से भोजली, दीदी ला मैं प्रणाम करत हूँ। चलत का भैया? ये हाँ, यूट्यूब चैनल, यूट्यूब चैनल। संगवारी हो, हमार चाहने वाला संगवारी मन आत हे। और ये देख, ये दे। हाँ, हाँ, हाँ। ये लइका मन ला देखावा। संगवारी हो, हाँ। जम्मो हमन के चाहने वाला मन आत हे और हमर करा मुलाकात करत हे, वही कामना करता है। Share this channel. Channel, हाँ, हाँ। ये दे हमार जो कि ये सब चीज़ ला आगे बढ़ाए में हमेशा सहयोग है हमार बड़े भैया यादव जी और भैया प्रसाद देथे। बड़े भैया हा हमेशा भक्ति संगीत से जुड़े हे और सेवा करते रहिथे कुछ न कुछ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। राम राम संगवारी। आप मन वीडियो ला अधिक से अधिक शेयर करव, ताकि लोगन मन आप मन हमेशा आगे बढ़ाते रहे और मनोकामना पूर्ण होते रहे। हंसते रहो, मुस्कुराते रहो और अच्छा समय व्यतीत करते रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।